हम मगहिया ही भैया, हम मगहिया चैनल से हम सबसे पहले सबके हम एक ठुए प्रणाम करी थी। आ का कहै छियै कि एगो सुधांशु रंजन जी हथिन, बड़ी गाबो बजाब हथिन, तनी उनकर पास लेके चली थी, उ कहला और तनी सुन ले हूँ ना। लेकिन हाँ, बहुत शिकायत अपने लोग से है, हमर गति के कम कर दिलिए। कौन सा गति मालूम है? लाइक, शेयर, कमेंट आ सब्सक्राइब करे में तनी कमी कर दिलिए। तो पूरा वीडियो देखते थी और जरूर से जरूर लाइक, सब्सक्राइब, कमेंट करता थी। तो हम सुधांशु रंजन जी के पास लेके चली थी आई। जी प्रणाम, नमस्कार। हाँ, प्रणाम प्रणाम प्रणाम। और सब बताइए जी। एकदम बहुत अच्छा, बहुत अच्छा। कुछ सुनाई थी हम सुने ला तो अपने के पास अइल के खास करके एकदम ढूंढते ढूंढते हाँ, ढूंढते जरूर, ढूंढते। जरूर जरूर सुनाए, हम तो सुनाही खातिर बैठले बानी। हे हम मगहिया ही आनी बानी कानी ना। हाँ। ओ ई बा। हाँ। हम गहिया ही। हाँ, अब शुरू करी, शुरू करी। ई हमर बिहार आ यूपी के सबसे पावन पर्व के गीत बा। उगहे सूरज देव भोरे भीनु सरवा, अरग के रे बेरवा, पूजन के रे बेरवा हो। उगहे सूरज देव भोरे भीनु सरवा, रग के रे बेरवा, पूजन के रे बेरवा हो। इस सब गाना से तो आप लोग परिचित होंगे। परिचित और कहे का मतलब कि एक से अच्छा कोई मगहिया गीत है जी है आ बहुत पॉपुलर फेमस है, जे कहला जे कहला। तनी आउ सुनाइए ना आउ। आ एगो हलै जे सबसे सुपर हिट गाना चलल हलै। वो कौन? तनी वहु सबके नजर में डाल ही देहूं। और तीन ज्यादा गावा हथी ना। हैलो तो औरतियन ना गताई गते ना जी। कांच ही बांस के बहंगिया, बहंगे लचकत जाए, बहंगे लचकत जाए, खेलावा जे फरेले घावध से, ओहे पर सुगा मेर राय, ओहे पर सुगा मेर राय। ई लगई थे कि शारदा दीदी वाला गीतवा है जी, उनखरे ना है। ओहे वाला। आब हले छठ के पावन पावन आवे थे, दिवाली के एते घड़ी त्योहार हले। तो सुनाई थी तो ना। दिवाली वाला त्योहार में एगो हमर गाना हलवा तनी अब सुना हलवा पहले बचपन में वो गाना, छोड़ब बाबा में और छोड़ब चूड़ चूड़ी, बाबा। छठ घाट सजाइब जरूरी, बात नहीं मानब सुन का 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 ए काका, अरे ए काका हम छोड़म पड़ाका, ए काका हम छोड़म पड़ाका, लाई बकिन के बमले मुरा, लइकन के संगे साथ केल झुए के। ई सब गाना सुपर हिट लगा। एकदम बाप रे बाप, ई तो एकदम दिवाली में लगलै कि मैया गे मैया। एक दुआ सुनाऊ, बड़ा अच्छा लगी थी हमरा। आ एगो हलवा गाना तनी एगो गावा हलवा लड़का में कि जैसे आदमी अपना शरीर के लिए का से का करता है धन दौलत के लिए, तो उसके लिए वो गाना हम गाते हैं। का? दो दिन की जिंदगानी रे प्राणी काहे करे तू गुमान रे, करे तू गुमान रे, अरे इंसान रे, करे तू गुमान रे, अरे इंसान रे, जीवन बहता पानी रे प्राणी काहे करे तू गुमान रे। ये गाना से बतावल जा हले कि कैसे आदमी के अपना शरीर पे जो काया है उस पे कैसे आदमी घमंड करता है, इस सब पे घमंड नहीं करना चाहिए। ये सब बतावल गेले गाना, ये सब सुने के चाहे, तो ये आदमियन सब सुनबे न कर हथिन। उनका चाहिए घड़ी लल्ली पंप वाला गाना, लेकिन मगहिया है। हम मगहिया के हम दावे के साथ कहल चाहती का कि हम अश्लील से दूर रखे के अथक प्रयास करबै। और सुधांशु रंजन जी जितना भी गाना गलथिन तनियो सिन अश्लील के आसपास गेलथिन ना ना। और अगर एगो हिंदी अगर रख देती हल तनी तो बड़ी अच्छा हमारा लगती हल, एगो हिंदियो कम से कम। जरूर जरूर रखब हिंदी एगो। जी जी जी। आ एगो हमर एगो और हमर गाना जे सबसे फेवरेट घूर्ण हत्या पर हलक गाना। उ गाना हलक जैसे कि आजकल के जमाना में बेटी के देखल ना चाहे है। अच्छा। हाँ, बेटा बेटी में अंतर देखे है। अच्छा। लेकिन अब कोई अंतर ना रहलक बेटा बेटी में। आजकल बेटी भी आईपीएस बनैत है, बेटा भी जी, आईपीएस जी, बनैत जी, है, बनैत जी। है ना। तो ऊपर एगो गाना हलक, जेही कोख बेटा जनमे ओही कोख बेटिया दूरंग नीतिया काहे कैला हे बाबूजी दूरंग नीतिया काहे कैला हे बाबूजी दूरंग नीतिया। बेटा के जन्म ते बाबूजी लुटौला हीरा मोतिया बेटी के बेरिया काहे सिरावा झुकवला बेटी के बेरिया। आ एगो गाना हल यही पर, हमरा के मारू जानी पेटवो में माए बाबू हमरा के देखे दी जहान। जैसे कि पहले के माए बाप हलक कि पेटे में लड़का के मार देहलक। अब उ बेटी काहे से हम बता दे हियै, काहे कि एगो कविता हलै कि अंधकार ने लूट रहा बहु बेटी, अंधकार ने लूट रहा बहु बेटी। वो लड़की कहती है कि मेरी गलती क्या थी, अंधकार ने लूट रहा बहु बेटी, आ गलती क्या थी, माँ के कोख में पल रही थी, पल रही थी बेटी, बेटी। माँ के कोख से बोल रही थी, बोल रही थी बेटी। क्या कर रही थी, पापा मुझे मत मारना, पापा मुझे मत मारना, कहाँ से लाओगे भैया के लिए, जब कोई माँ पैदा नहीं करेगी बेटी। सोच लीजिए पापा जी कि नाना नानी यही सोचती तई मम्मी कहाँ से आती, अब आप कुंवारे रह जाते, पापा सृष्टि यहीं मर जाती, पापा सृष्टि यहीं मर जाती। वही पर वही कविता हले। अब हम यहीं पे समाप्त करल चाहत हियै। सुधांशु रंजन जी के हम मगहिया ही में स्वागत हलनि, स्वागत हन और स्वागत रहता।